मैं अगर अपन शुरुआत के जीवन काल के बारे में अगर चर्चा करबो, तो मैं ह इंजीनियरिंग के पढ़ाई ड्रॉप करेंव सिनेमा में आए बर। अउ 12 पास कर ले रहेंव, इंजीनियरिंग में एडमिशन हो गए रहिस हे, लेकिन वही समय छत्तीसगढ़ी फिल्म मन के जोर चलत रहिस हे। तो 2003 के बात है, 2002-2003 के, उस समय मैं हा स्ट्रगल करत रहेंव। तो कई छत्तीसगढ़ी फिल्म मिले, लेकिन उसमें ओमा वैसे मिले, काबर एज ज़्यादा नहीं रहिस हे। हाँ। तो हीरो के दोस्त के या कॉलेज के स्टूडेंट के उस टाइप के कैरेक्टर मिलत रहिस हे। तो मैं कहूँ, "यार, कैरेक्टर नहीं करूँ, करहूँ तो हीरो वाला हीरो बनहूँ।" तो ओकर लिए स्ट्रगल चलत रहिस हे। बहुत सारा मैं अपन वीडियो शूट करँव, बहुत सारा डांस कंपटीशन में जाऊँ। तो मोर किस्मत इतना अच्छा रहिस हे बोलो या टैलेंट रहिस हे, जैसे भी कि आज तक कोई भी डांस कंपटीशन में अगर मैं पार्ट ले हूँ तो मोला सेकंड प्राइज कभी नहीं मिले, केवल फर्स्ट प्राइज मिले। तो दोस्त मन एक पुश करे, "यार, तोला इतना अच्छा आथे, तोला अब तो, मतलब, फिल्म में जाना चाहिए," ऐसे करके। तो वही समय स्ट्रगल चलत रहिस हे, छत्तीसगढ़ी फिल्म मिलत रहिस हे। लेकिन मोला एक बाय लक बहुत अच्छा होइस, मोर वीडियो पहुँचिस भोपाल के थ्रू बॉम्बे तक, और मोला सेलुलाइट में काम मिलिस। मैं सेलुलाइट सिनेमा करे हूँ, जो रील से जो पिक्चर बने, जी, जी, जी। वो मैं एज एक्टर काम करे हूँ। और वो समय मोर उम्र मोर ख्याल से 17-18 साल के बस रहिस।